संभल के। आवा चला। हेलो, हाँ बोली ना। का हाँ? कब? का भइल? का भइल बेटी? केकर फोन रहे? पापा वो का भइल बतावा। शंकरन अंकल। अब का भइल शंकर के? का भइल होके? शंकरन अंकल गुजर गईले। अब कौन जन्म में हमने के मुलाकात होगी शंकर? आखिरी सांस तक हमरा साथ संघर्ष करत रहला शंकर। कहत रहला साथ जियब साथ मरब, बाकी हमके अकेला छोड़ के चल गईला। मरते दम तक तू ईमानदारी से काम कैला और आज आपन जान दे देला। तो हर मौत बेकार न जाए शंकर। पापा का भाई सब रउआ का यूनिफॉर्म पहन के बैठल बानी? अचानक मन में डर पैदा हो गई बेटी। ई यूनिफॉर्म के पहनते ही डर भाग गई यही से। रउआ के का हो गइल बा पापा? आज भी शंकर और ओकर याद के हम भुला नहीं की पा रहल। पिछले साल इहे तारीख पे ही हमारे एगो और दोस्त हमके छोड़ के चल गए। और पता बा हूँ इलेक्ट्रिसिटी बोर्ड में एगो वायरमैन रहल। कभो कभारू दारू भी पी लेत रहे, बाकी बहुत अच्छा इंसान रहे। ओकर मन में स्नेह के भंडार रहे। 3 साल से केस चला था। हमरे कमाई के भरोसे परिवार के खर्चा चलेला। केस के खातिर पैसा कहवा से लाई? केस के फैसला कब आ रहल बा? 2 हफ्ता में केस के फैसला हो जाई। केस हमरे पक्ष में ना होई, वकील साहब कहले। वो बहुत बुरा काम कहले। बुरा संगत, गांजा और लड़ाई झगड़ा और आखिर में खून। ओके जब पुलिस पकड़ के ले जात रहे तो हमार पत्नी चक्कर खा के गिर पड़ल और वो आज तक न उठल। तू चिंता काहे करत पड़ा? हमार सर्विस भी 1 महीना के ही रह गई बा। वो भी चल गई तो हम हमार बच्चा कहवा जाई? अगर फैसला हमरे खिलाफ आइल तो? बस करा, विश्वास रखा, कुछ हो न हुई। हमू एक फैसला कैली है। एक खंबा पे चढ़ के ओके छोहला से उड़ जाई फ्यूज। कुछ ना कर सकेली तो आखिर में ये होई और कोई रास्ता नहीं के हमरा पास। ऐसन बात काहे कर रहल बाड़ा तू? वैसा वैसा चाहे का तोके? का चाहे तोके बोला? हमके शांति चाहिए मिली का? ई का तू पी के आइल बाड़ा? हम कभी केहू के बुरा ना कहनी, लेकिन हमरे परिवार के साथ बुरा काहे होखेला? ऐसे ज्यादा हम रुकनी तो ढेर रो दे। हम जवाता नहीं, हमार किस्मत से चौल निकल बा हम ही के जेले के पा। ई का तो यहाँ के काहे बैठल बाड़ा? हम तो हर घर गई रहली।
तब पता चलल तू घर ना गईला। केस के फैसला आ गईल, इहे ना? आ गईल आजीवन कारावास। तो पिए से सब कुछ ठीक हो जाई का? इतना रात के यहाँ काहे बैठल बाड़ा तू? ई ट्रांसफार्मर देखत बाड़ा? कई साल से हम भी ओके देखत बानी। एक रोज छू के देखेली। कल हमार रिटायरमेंट रहे, ऐसे के बोल के जाता नहीं। भास्कर, हमरे साथ आवा, आके गाड़ी में बैठा, हम तोरा के घरे छोड़ दे। ना, हम चल जाए। हम तोरे घर में कुछ पैसा दे के आवत बानी। भास्कर तू चिंता मत कर, हमनी के बानी ना। अय्यप्पा जी, रहुआ बहुत अच्छा आदमी बानी, बहुत अच्छा। हमरे पास देवे खातिर अभी बस ये बा, रही रख ली। अरे ये एगो लाइनमैन के ओर से बख्शीश बा। कल से हमके एकर जरूरत ना पड़ी। अरे ऐसन काहे? नहीं साहब, नमस्ते। हम जहाँ चली उहे चल रास्ता, हम जहाँ चली उहे चले रास्ता, हम जहाँ चली उहे चले रास्ता। जौन दिन रिटायर भइल ओही सांझी के एडविन हमरे पास आके बोलस कि भारती नगर में जौन ट्रांसफार्मर बा के ऊपर हमार दोस्त भास्कर के जरल लाश मिलल बा। और हम भागत वहाँ गईली और ओके एक ही बार देख ले। हम खुद के संभाल ना पाइली। तू नहीं की जानत बेटी, आज भी हमरे आँखी के सामने रोए ले। काश ऊ ट्रांसफार्मर गगनचुंबी रहे तो ओकरे ऊपर खड़ा होके ऊ हमनी सबके देख रहल होके ताज। गुड मॉर्निंग मैम। गुड मॉर्निंग। आपका स्वागत है मैम। थैंक यू। यहाँ दूधू चपरासी रहले का? ना मैडम, वो अय्यप्पन हमें एजे पोस्टेड रहले, अब रिटायर हो गए बड़े। उनके बुलावा। ठीक बा मैडम। मैडम, रउआ के नइखे मालूम कि रिटायर भइले के बाद यूनिफॉर्म ना पहनल जाला? डोंट रिपीट इट, ओके? अब कैसन बानी? ठीक बानी ना? ठीक बानी। अब तो रहुआ खुश बानी ना? पुराना कलेक्टर गईल, नया कलेक्टर आइल बिया। अब तक कॉलोनी खाली करेला में 6 महीना लग जाए। खुश बानी ना? खुशी हमके ना, कॉलोनी वालन के होगी। ओकरा से भी बड़ खुशी बाना रहुआ, अपन बेटा सबके हरावे के खुशी। अच्छा कर्म के फल हमेशा अच्छा होखेला और बुरा कर्म के बुरा बस करी, होखेला। ज्यादा उपदेश देवे की जरूरत नहीं है। बच्चा सबके पढ़ लिख के अच्छा मुकाम पर पहुंचला पर खुश न होखे वाला कौनो पापा है दुनिया में ना होखी। नहीं, सरकार चलावे वाला मंत्रियन के खातिर अपना अधिकारन के गलत उपयोग करके निर्धन बेसहारा घर से बेघर लोगन के कुचल के तू लोग हंस रहल बाड़ा ना, ई हमके बिल्कुल गवारा नहीं खे।
ये काम करे खातिर तू लोग के पालनी पोसली ना। कितना कष्ट उठा के तोनी के पढ़ौली पता बा? खेत में मजदूरी करके कलेक्ट्रेट में काम करके अपन खून से सींचले बानी तू दोनों के पता बा? जौन तरह तोहार माई तू दोनों के छोड़ के चल गई वही तरह हम भी तू लोग के छोड़ के चल जाती था। आज तक हम कभी तू दोनों के वो माई के कमी महसूस होके ना देली। जाना ताड़ा हम तू दोनों के अपन सीना से लगा के रख ली, अपना खुशी खातिर ममता के गला घोंटे वाला होके, यानी तोहार माई के भुला के अपन नया जिंदगी ना शुरू करे वाला हम कोनो उल्लू के पट्टा नहीं खी। बाप के नाम रोशन कैल ही तोहार फर्ज बा और हम भी हुए चाहत बानी। रुके, हमनी के बारे में भी तो सोची। बचपने से पूछ रहल बानी, का हमनी के कलेक्टर के औलाद बानी? हमनी के पापा के बारे कंफ्यूजन में रहे वाला हमनी के फीलिंग्स के भी रउआ समझे के पड़ी। विश्वा इनकर तो कुछ नहीं के होके वाला। चला भैया। पापा पापा रहुआ का करतानी? एक जगह पे बैठ जाए ना। कहें अय्यप्पा जी ऑफिस ना गईले? कलेक्टर ऑफिस में नया कलेक्टर इनके जाए से मना कइले बा। ये हमेशा हुआ जात रहले, लेकिन आज इनके पता नहीं खे कि कहाँ जाए के बा। सवेरे ये तैयार होके खातिर यूनिफॉर्म ले रहले, लेकिन हमें इनके मना कर देनी। पापा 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 रुकी ना। पापा कहाँ जाता नी? केहू हमरा पीछे ना आई। दादाजी अब का करी हमनी के? फिकर मत करा। अंकल अय्यप्पन सर के देखनी है ना, हम ना देखनी आई रहले ना। एजे तो ना आइल रहले। मैडम बाड़ी? हाँ बानी। गुड मॉर्निंग मैडम। गुड मॉर्निंग। रउआ के एगो बात बतावे खातिर आइल बानी। कल जब रउआ कलेक्टर ऑफिस में चार्ज लेवे खातिर आई रहनी ना, तब रउआ एगो चपरासी के देखले रही। वो बूढ़ा आदमी के रउआ अंदर बुला के उनसे कहनी कि काल से रउआ एजा मत आइब। हाँ हमनी के याद बा। उनके बारे में रउआ का जाना तनी मैडम? कुछ बात मालूम चलल, स्टाफ लोग बतावल। राउर भी तो बूढ़ा माई बाप हुई है ना मैडम, उनसे भी रउआ ऐसा ही बात करे नी का? बूढ़ा आदमी के ख्याल रखे के चाहिए, ये बात मत भूली।
रउआ पावर में बानी ऐसे केहू के बेइज्जती ना कर सकेनी। ऊ हमार पापा के जैसन बाड़े, रउआ के पता बा। कलेक्टर बानी कोनो बड़ बात नहीं खे, बड़ लोगन के इज्जत करे के चाही। हाँ, तू काहे टेंशन में बाड़ू? उनके का भइल बा? पता ना आज सवेरे से ही ऊ कहाँ चल गईले। सब जगह खोज लेनी। रउआ कहले रही ना कि आज से कलेक्टर ऑफिस मत अइहा। ये टेंशन में पापा कहीं और चल गईलन। इस सब के वजह आप बानी। हम ये सब जानबूझ के ना कईनी, पर तू हमार नाम अंजलि है। हम नर्स है, उनका देखभाल करेनी। बहुत दिन से उनके पास रहनी। और एगो बात, यहाँ के एसीपी जयदेव सर और पब्लिक प्रोसिक्यूटर विश्वनाथन सर के पापा बाड़े ऊ। ओह, अब का कइल जा? उहे तो हम ही सोचतानी। चल तनी मैडम। दीदी तनिसा खा ली। दीदी अभी तक कुछ ना खैली, हर समय रोवत बाड़ी। राजलक्ष्मी के सारा कपड़ा और सामान के पैक करके रख दो। राजलक्ष्मी के आज हम अपना घर ले जा, यही पल शंकर के बदले में। जा मुंह धो के आवा। ड्राइवर गाड़ी रोका। रवा मैडम। कहाँ गई रहनी? ई बाड़ी राजलक्ष्मी, मरहूम शंकर के बेटी। ये हमार राखी बहिन बाड़ी। ई कॉलोनी में अकेले रहेली, यही से अपने घरे ले जा रहल बानी। काल से रवा कलेक्टर ऑफिस आ जाई। अरे हम बोल चुकल बानी। विश्वनाथन सर ढूंढत आनी। अभी तक वो घरे नहीं खाना आइल। पता ना। बेटी। हाँ, एक मिनट, हम कॉल बैक करतनी। ओके। एका बेटी। रुकी, रवा हमरा से बात मत करी। अभी तक रवा कहाँ रहनी? हम कितना डरा गए नहीं पता बा। अब हमार बात सुनी, ठीक बा? पता ना रवा के कहाँ कहाँ खोजनी। देखा बेटी, हमके कुछ मत बताई पापा। हमार का गलती बा? हमके काहे परेशान करतनी? अंजलि छोड़ दो ना। रवा कुछ मत बोली दादाजी। हम सुनले बानी बूढ़ा लोग के सोच हमेशा बड़ होला, लेकिन कहाँ रवा के कुछ हो गए तो राउर बेटा लोग हमके कहीं के भी ना छोड़िए पापा। का बेटी और कुछ? ई बुढ़वा के काका बोल रहल बाड़ू। तोहरा नाना हमनी खातिर एक तोहफा लेवे गइल रहली। तोहफा? कैसन तोहफा? बता बतानी, हम तोके दिखाई हमके ना चाही। तोके इतना गुस्सा काहे आवेला? बहन अंदर आजा। राजलक्ष्मी अंदर आजा। आई। इनके हम अपना साथे लेके आइल पानी। आज से ही भी घर के एगो सदस्य बाड़ी। वहाँ कॉलोनी में अकेले आंसुअन के साथे जिए खातिर नहीं की हमार बहन राजेश्वरी की जिंदगी। हमरे शंकर के बदले ई हवा रही है। देखा बहिना, अब से ही तोहार घर बा, अंदर जा। पापा
सॉरी पापा, हमके पता ना रहे। ना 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 दुखी मत होखा, तू चाहे कुछ भी कहला, सुनल हमार कर्तव्य बा बेटी। कहे कि खुद के बच्चा लोग जौन प्यार हमके ना दिले वो तू दिले बाड़ू। तू भी हमार बेटी बाड़ू जौन 100 बेटा के बराबर पिया। हे ना बेटी काहे रोवत बाड़ू? हाँ अरे ई का करत बाड़ू बेटी? सॉरी पापा, सॉरी रोवल ना पापा। जाला, बच्चा लोग रोए ले ना। चुप हो जा बेटी। प्लीज बैठी। ना मैडम, हम ठीक बानी। इससे पहले भी हम कोनो कलेक्टर के सामने बैठली ना काल मैडम। रउआ कलेक्टर ऑफिस काहे ना आईनी? जौन बात हम वहाँ ना कह सकत रहली उ यहाँ कह सकेली, यही से हम यहाँ आइल बानी मैडम। ऊ कॉलोनी के समस्या बाना, ओकरे बारे में हमके भी डिटेल पता चलल। शंकर नाम के एक आदमी के मरले तक ओकर पीछे का सच्चाई बा रउआ जानत बानी? ओकर पीछे राउर बेटा एसीपी जयदेवन के हाथ वो बाना। हमार कौनो बात नहीं की सुनत, यही से हम रउआ से मिले आइल बानी मैडम। कई बरस पहले ऐसन परिस्थिति आयल त वो समय के कलेक्टर के जौन फैसला रहल वो के कापी बाई, जरा देख ली ना मैडम। ई केस के हम डील कर रहल बानी। उन सब के नया जगह दिले के बाद ही वहाँ से खाली कराइब हम। इतने त चाही, बस इतने त चाहेली हम। ठीक बा, हमनी चला तानी। रुकी, चाय पी के जाई। ना ना चाय ना। ठीक बा। वैसे अंजलि तू तो होम नर्स बाड़ू ना? हाँ। समय निकाल के यहाँ भी आवत रहा। हमार बुजुर्ग माँ बाड़ी, उनके भी बीपी शुगर सब बा। ओहो। हम माँ से मिलवा देत बानी। माँ, हाँ ये हमार माँ बाड़ी सुभद्रा। माँ, यहाँ के नाम अय्यप्पा बा। ई पुरान चपरासी बानी।